पाय ओघादि गोपायो दिव्यांकारिकसे पायो धाः पाय स्वाति प्रादिशाः शान्तो मह्यम् श्री भगवते उमा महेश्वर साम्बा शिवाय नमः शिवशक्तिभ्यां नमः दुग्धस्नानं समर्पयामि दुग्धस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि भगवते उमा महेश्वर साम्बा शिवाय नमः दोहिक्रामो आकारिकं जिष्णोरस्वस्य वागिनः सुरभिनो मोघाकारत प्राण आयो गुंकेतारिकाता भगवते शिवशक्तिभ्यां नमः दधिस्नानं समर्पयामि दधिस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि घृतं मीक्षे घृतमस्य जो निर्धृते श्रीतो घृतमस्य धाम अनुवाधमावनादाय स्वाहा त्रेवां रेखावक्षि हव्याम् श्री भगवती शिवशक्तिभ्यां नमः महेश्वराभ्यां नमः घृतस्नानं समर्पयामि घृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि मधुमाता हृतायते मधुच्चारान्ते सेन्दवः माधुर्णः सन्तो हरिः मधुनक्तमुतो भासो मधुमत्पार्थिवको राजाः मधुद्योरस्तु नः पिता मधुमानो वनस्पतिर्मधुमा अस्तु सोर्जः माध्वीर्गावो भवन्तु नः श्री भगवते उमा महेश्वरा शिवशक्तिभ्यां नमः मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि अपाघोरसमन्वय सको सूर्ये सन्दको समाहितम् अपाघोरसस्य जोरसस्तम्भो गृह्णामि तममुपयामगृहीतो सेन्द्राय त्वा दुष्टां गृह्णामि खते जो निरिन्द्राय त्वा दुष्टतमम् भगवते उमा महेश्वरा शिवशक्तिभ्यां नमः शर्करास्नानं समर्पयामि शर्करास्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि पञ्चामृतस्नानं ऊर्जामे सोनृता च मे पायश्च मे रसश्च मे घृताञ्च मे मधुश्च मे शक्तिश्च मे सापीतिश्च मे त्रितिश्च मे वृष्टिश्च मे जयत्राञ्च महोद्भिद्याञ्च मे जलेन कल्पान्ताम् श्री भगवती उमा महेश्वरा शिवशक्तिभ्यां नमः मिलितपञ्चामृतस्नानं समर्पयामि मिलितपञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि प्रासाद्य भस्मानायो निमावस्य पृथिवी भगे सत्त्वो सृज्यमारे विष्णाञ्ज्योतिखमान् पुनरा सदा भगवती शिवशक्तिश्वरा शिवशक्तिभ्यां नमः भस्मोदकस्नानं समर्पयामि भस्मोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि गन्धोदकस्नानं गन्धर्वा आगनं स्वामेन्द्र स्वां बृहस्पति त्वामो श्री भगवती
उमामहेश्वर शिवशक्तिभ्यां नमः गन्धोदकस्नानं समर्पयामि गन्धोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि द्विजोदकस्नानं कापरदिनो विसल्यो बाणवा उत आदेशन्यस्य च एकाव आभोरस्य निकाङ्गाधिः श्रीभगवते उमामहेश्वर शिवशक्तिभ्यां नमः विजयोदकस्नानं समर्पयामि विजयोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि ध्यायश्च मे ध्यावाश्च मे माखाश्च मे तिलाश्च मे मृगाश्च मे खल्वाश्च मे प्रियाङ्गावश्च मे रावश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे भगवते उमामहेश्वर शिवशक्तिभ्यां नमः तिलोदकस्नानं समर्पयामि तिलोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि ओखाधीः प्रतिमोदधां बुक्खावतीः रसोवारीः अश्वादिव सजिर्वारीर्भिरुदाः शिवाय नमः शिवशक्तिभ्यां नमः पुष्पोदकस्नानं समर्पयामि पुष्पोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि श्रीभगवते उमामहेश्वर शाम्बदा शिवाय नमः स्वाहा बलिनीर्जा अपला अपकुमार्जा सपुकुमिणी बृहस्पति मसोतासानो मोञ्चान् खगों हसः भगवती उमामहेश्वर शाम्बदा शिवाय नमः शिवशक्तिभ्यां नमः फलोदकस्नानं समर्पयामि फलोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि अक्षतपुष्पैः सम्पूज्य श्री गुरुभ्यो नमः श्री वीरपुरुषाय नमः गणनाथ सरस्वती शुक्र बृहस्पति पंचेतां संस्मरे नित्यां वेदवाणी प्रवर्तये ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यं जगं वच्मि सत्यं वच्मि